अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी न्यूज़ में भलेकार आऊं आहियां पेरिया गुल सभा पेरिक नज़र हेडलाइंस ते। तरक्की ऐं मनसूबाबंदी वारे वफ़ाक़ी वज़ीर एहसन इक़बाल चयो आहे त पाकिस्तान वटि सिर्फ़ ॿ रस्ता ई आहिनि, या कर्ज़ वठी या एक्सपोर्ट वधाए। एक्सपोर्ट ई पैदावार खे वधाइणो पवंदो। IMF मां निकिरण जो इहो ई वाहिद रस्तो आहे। माहवार तरक़ियाती अपडेट बाबति न्यूज़ ब्रीफिंग ॾींदे एहसन इक़बाल वधीक चयो आहे त नायब वज़ीर आज़म जे सरबराही में कमेटी जोड़ी वई आहे। कमेटी IMF मां निकिरण जे हवाले सां गौर वीचार कंदी। एक्सपोर्ट इमरजेंसी जी तजवीज़ आहे। मोकलनि में बि कमु करणो पवंदो। एक्सपोर्ट $60 अरब ताईं खणी वञणी पवंदी। हुकूमती PTI विच में अपोजिशन लीडर जी मुक़ररी वारे मामले ते इत्तफ़ाक़ थी वियो। तहरीक इंसाफ जे चेयरमैन बैरिस्टर गौहर खान चयो आहे त क़ौमी असम्बली जे स्पीकर सां अपोजिशन लीडर जी मुक़ररी बाबति मामला तइ थी विया आहिनि। महमूद खान अचकज़ई खे अपोजिशन लीडर बणाइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। हुकूमत पीपल्स पार्टी जी सख़्त रद्दअमल बाबति इकोनॉमिक ज़ोन तरमीमी ऑर्डिनेंस वापस वठी छॾियो। वज़ीर आज़म पारां ऑर्डिनेंस जी मंज़ूरी लाइ सदर खे एडवाइस उमाणी वई। ज़रन मूजिब हुकूमत पारां ऑर्डिनेंस मंज़ूरी लाइ सदर खे उमाणियो वियो हो। सदर 15 ॾींहं ताईं सही न कई। सदर पारां सही न करण ते ऑर्डिनेंस पाण मुरादो लागू थी वियो। पीपल्स पार्टी ऑर्डिनेंस ख़िलाफ़ गुज़िरियल ॾींहुं क़ौमी असम्बली जे इजलास में एहतजाज ऐं वॉकआउट कयो हो। अमरीका ईरान सां वापार ते नयूं पाबंदियूं लॻाए छॾियूं। सदर ट्रंप पारां ईरान सां वापार कंदड़ मुल्कनि मथां 25% टैरिफ लागू। व्हाइट हाउस पंहिंजे शहरियुनि खे जल्द खां जल्द ईरान मां निकिरण जी हिदायत करे छॾी। व्हाइट हाउस जो चवणु आहे त अमरीकी शहर जल्द ईरान मां निकिरण ऐं हुकूमती मदद जो इंतज़ार न कनि। ईरान जे सुप्रीम लीडर आयतुल्ला खामनई चयो आहे त ईरानी क़ौम दुश्मननि जी साज़िशुनि खे खाक में मिलाए छॾियो। साज़िशुनि ते किराए जे एजेंटनि ज़रिए अमल कराइणो हो। हुकूमत जी हिमायत में रैलियूं अमरीका लाइ वार्निंग आहे। पंहिंजे बयान में आयतुल्ला खामनई वधीक चयो आहे त अमरीका पंहिंजे एजेंटनि ते एतबार करण छॾे ॾे। ईरान क़ौम पंहिंजे दुश्मन खे सुञाणे थी। ईरान जी अज़ीम क़ौम दुश्मननि ख़िलाफ़ हमेशा मैदान में बीठल हूंदी आहे। चीन पारां अमरीका जे हिक तरफ़ियन पाबंदियुनि जी मुखालिफ़त। चीन चयो आहे त वापारी जंगियुनि में केर बि फातेह नाहे थींदो। दबाउ ऐं ज़बरदस्ती सां मसइला हल नथा थी सघनि। मुफ़ादनि जे तहफ़ुज़ लाइ क़दम खणंदासीं। परॾेही वज़ीर इसाक डार जो ईरानी हम मनसब सां टेलीफोनिक राब्तो। ईरान जी मौजूदा सूरतहाल ते ख़यालनि जी ॾेवट। ॿिन्ही अॻवाननि पारां वेझे राब्ते में रहण ते इत्तफ़ाक़। सिफ़ारती राब्ता जारी रखण जो अज़म। सिंध समेत सॼे मुल्क में थधि जी लहर। मुख़्तलिफ़ इलाइक़नि में शदीद कोहीड़ो। घोटकी सखर खैरपुर नुशरफरोज़ नवाबशाह मटियारी दादू ऐं ॿिया इलाइक़ा कोहीड़े जी लपेट में। पंजाब KPK ऐं बलूचिस्तान जे इलाइक़नि में बि कोहीड़े ऐं थधि सबबि आम ज़िंदगी मफ़लूज। मौसमियात कातिब जो चवणु आहे त उतर ओभर जूं हवाऊं हलण सबबि थधि में इज़ाफ़ो थियो आहे।